नमस्कार दोस्तों, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज आपने जो कहानी सुणाऊं, वा बात है, काले आप सुणी एक किशोर और एक चौधरी री कहानी। चौधरी न्याय कियो और किशोर ने आपरी माँ और वा जो माची ही उणने आपरे हाथे राखणी पड़ी, क्योंकि किशोर आपरे पत्नी रे कहणे आपरी उण मासी ने घरूं बाहर निकाल दी। तो गांव री पंचायत बुलाई, पंचायती करी, जद चौधरी जी चौधर करता पंच बण और न्याय कियो कि आपरी माँ ने आपरे हाथे राखणी ही पड़ेला। अगर माँ ने हाथे नी राखोला तो माँ रे नामे पूरी पूरी जमीन करा दो और आप घर छोड़न जाता रहो। ओ फैसलो कियो तो किशोर बाहर ही, यानी बाहर तो दिखण में राजी राजी दिखे हो और अंतरात्मा हूँ बहुत बड़ो दुखी हो उण चौधरी माथे। मन में विचारो, चौधरी रे मो एक दिन आपे बदलो लोला, इण बात रो ओंटो लेन छोड़ो। तो दोस्तों, इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे हुणो और भाग नंबर 1 आप सुण्यो वेला, नी सुण्यो है तो आई बटन रे मो लिंक दियोड़ी है, वीडियो एंड स्क्रीन रे माथे लगावड़ो, आप देख लीजो। ओ भाग नंबर 2 है आज रो। यानी किशोर उण चौधरी रो पासो बदलो कीकर ले। अब देखो दोस्तों, चौधरी आपरे 50 बीघो रो खेत, खेत खड़े, अन्न पकावे और चौधरी रे धान खूब पाके। अब खेत तो घणो ही 50 बीघो रो हो, बळदों री जोड़ी एक ही और हळ खड़ण आळा हाळी दो, एक तो मजूरी राखता, एक चौधरी खुद खड़तो, क्योंकि हळ ने 1 मिनट ही हा नहीं आवण देता। सुबह दिन उगते ही उण बळदों ने हळ में जोतता और रात रा ओळ नी दीती नी, जणो चौधरी वो हळ छोड़ देता। उणने बाद में बळदों ने घरे ला और हकरी अच्छी हूँ अच्छी नीरणी जकी बळदों ने नोखता, खूब अच्छी तरह हूँ सारता पावता, खूब अच्छी सेवा करता। अब देखो, अठीने तो बराले रो टाइम आयो, बरसात थोड़ी लेट हुई, होवण लागते बरसात हुई। मिनख आपो आपरा हळ ले, अन बळदों री जोड़ियों ले, बिजोलिया कड़ियों रे बांध दिया, लकड़ी हाथ में ले ली और बीज माथे रे मो ऊंचा दियो, अन हैंग आपो आपरे खेत में रवाना होया। अब किशोर तो खेती पराये हाथे करावतो, क्योंकि आपरो खेत, आप कदी खेत में काम कियो कोनी, आप काम खेत में होतो कोनी, जणो कांई करतो, आपरो जको खेत है नी, वो कांई करतो, दूसरे आदमियों ने, हाळियों ने देतो, यानी पोती हाथ दे देतो, और वे मिनख खड़ता, जको भी भाग में आवतो, वो उण किशोर ने दे देता। अब जई हम किशोर अडीके कांई भी चौधरी में कोई फॉल्ट हो जावे, गलती हो जावे, तो पसे मैं चौधरी ने मारेल करूं और गांव री पंचायती थपा दूं, थपान पसे न्याय मैं करूं इणो, अन चौधरी ने मैं अकल देन छोड़ूं। आ बात किशोर रे मन रे मोय खटके। देखो दोस्तों, जिंदगी रे मो जियो जड़े के सुख दुख तो आवे और जावे, धूप सोया वाला खेल करे, हरि करे सो खरी ओंकारा, चेतन बेड़ा पार करे। ए हुख अन दुख तो दोनों जोड़ो है, कदे ही तो सुख आवे और कदे ही दुख आवे। तो दुख देखन रोवणो नी, सुख देखन घणो उत्तेजित होणो नी चाहिए और सदा निर्भय वेणो। तो किशोर तो उण चौधरी रे माथे नजर ही, भी चौधरी में कहीं विपदा पड़े, दुख पड़े, तो पसे कमजोरी रो फायदो आपे उठातो। अब देखो, किशोर मिलने रोज आवे चौधरी ने, रोमा सोमा मीठा मीठा करे, गहरा गहरा करे। अन चौधरी अठीने तो बरसात हुई, खेत रे मो हळ लेन गया, हळ जोत्यो, दिन भर हळ खड़्यो, दिन भर हळ खड़्यो। 1 बीघो दिन में काट दियो, हाटी कट। अब दूसरे दिन खेत रे मो हळ जोत्यो, बेपारी टेम ही। अन कोई बळद ने काळो भाव आयो। अन हालतो हालतो जीवणी साइड में हाले जको बळद धड़ाक देताणी उछळ पड़ियो नीसो। और वो चौधरी अब देखो खेती करणी वे जणो बळद जैड़ो तो कोई प्यारो है ही नहीं। चौधरी उण बळद रे हाथ फेरे, अन बळद रो माथो अड़ने अड़ने फेरे, लेकिन देखो मरियो पछे तो कऊं बैठो वे, कोई मरियोड़ा बळद बैठा होता। चौधरी रे आंख्यां में पाणी आया। कह्यो रे आ खेती, हर साल मैं खेती करतो करतो म्हारी जमीन हूकण ढूके, जण तो ही लास्ट में मैं गवार बावूं। अन बिल्कुल मने हो मिटे के हमें बावड़ो उगे कोनी जदे आणो करूं, तो मैं खासो 20-25 बीघा री खेती मैं कर लूं। अन हमके तो 2 बीघा री खेती करी कोनी, 1 बीघे खेती हूं वे कऊं। अब देखो, मन रे मों विचार करे, आंख्यां रे मों पाणी आवे, बळद खत्म हो गयो। दो बळदों रो हळ एक बळद हूं कदे ही नी हाले। एक बळद वे वो एक हळ हला सके और दो बळद वे तो बेवटो खोंच सके। अब देखो चौधरी कई जेज तो उठे ऊभो रियो है, ऊभो ऊभो यार हेठे बैठो अन अंडेरो घरे आयो एक बळद ने लेन। और पत्नी चौधरी स्त्री कह्यो, आज पतिदेव बेगा कीकर आया घरे, कोई थोरे माथो दुखे, भूख लागी, बुखार आयो रो, होयो कांई? कह्यो भाग्यवान, घरे तो मैं आयो ही हूँ, कोई कालो भाव आयो न बळद खत्म हो गयो जीवणी साइड आलो। और दो बळदों रो हळ एक बळद हूं हाले नी। अब आ खेती करो कि ओन टाबर भूख मर जाई। जद चौधरी री पत्नी उण कह्यो, होस नी करणो, म्हारे कने पेटी रे में रुपया पड़िया, लेन जाओ और आपणे एक बळद लियाओ, लान आपणे खेती करो, क्योंकि खेती करणी बहुत जरूरी है। जद उण चौधरी कह्यो, बीजो बळद लाओ तो अण बळद रे हाथे हाले कोनी, आ ई क्यों गिरे थोड़ी है, तो ओ बळद बेच दो और दो ही बळद बीजा लाओ। जद चौधरी उण बळद ने वेसण खातर, एक बळद हो, एक बळद तो कऊं बीजो लान भेळो मिलावे, बराबर नी हाले तो खड़नो हारे कोनी। तो जोड़ी के बीजी नई लाओ, अन ओ सिंगल बळद है जको बेच दो करनी। अब चौधरी कई तो रुपया जेब में घाल दिया, अन बाजार रे में वो एक बळद हो, उणने बाजार में बेसण सारू गया। किणी पूछ्यो, रे भाई माथे अवगाळ अवड़ा भी नी हुके, अन थोरे किणी बळद री जरूरत वे तो म्हारे वो बळद बेसणो है। बळद ने म्हारे हकरो सारोड़ो है, हकरो पावड़ो है, कोई कमी नी है, जोरदार बळद है, पण म्हारे बेवटो खोंचता जोड़ी ही, एक खत्म हो गयो जणो एक म्हारे काम नी आवे, इण वास्ते मैं बेसूं। गांव रे मों एक कंजूस आदमी हो, वो खेती कदी करतो, सबां रे ही हळ बायां पसे किणी बळद ने हळ फ्री होता, जणो मांग लावतो। मांग लावतो ने कहतो, मैं बळदों ने सारो घणो ही छारूं, मैं हकरा पाऊं, अन थोने 2 रुपया नी दे देऊं। इयों कहन लावतो, आपरी खेती परी कर, अन बळदों रे कोनो माथे ठोकतो, कह्यो, भाई, थारा बळद तो म्हारे हाली। एड़ो सूम आदमी उणरे घरे चौधरी पूग गयो। जान कह्यो, म्हारे वो बळद बेसणो है। उण सूम आदमी कह्यो, आओ, बळद मैं राख लेऊं, बळद रा रुपया कितना लेवो? चौधरी कहे, देखो भाई, बळद तो म्हारे में जोड़ी रो है, एक बळद है, बोलो, मैं भगवान राख्यो कोनी म्हारे बीजोड़े बळद ने, अन एक रा मैं जिद करन तो लूं ही कोनी। थे राजी हो न किता दो, आ बात को। जद उण सूम आदमी कह्यो के राजी हो न तो भाई एड़ी बात है, जोड़ो लेवण ने जाओ तो 5 रुपया में जोड़ो हाथ आ जावे। अब थोरे एक बळद है तो मैं 1.5 रुपयो दे सकूं। चौधरी कहे, बेटे रे बाप, 2.5 रो तो वही है, 2 दे रखन। उण कह्यो, भाई देणो वे तो 1.5 देऊं। हुआ कई कोनी 1.5 रुपयो देवो तो, पण देवो कदी, हमें देवो जणो होई। देखो भाई, हमें तो है नी, हमें तो मैं अडीकूं हूँ, आप बळद लेन आया रा, मैं आज राख लूं। अन मैं म्हारी खेती कर लूं, खेती कर लाटा खड़ा लेवां जणो लाटों माथे थोने पया जरूर द्यां। चौधरी देख्यो, अपणे कने तो पत्नी रुपया दिया है, जोड़ी लिया हो, एक बळद है, अपणे काम कई आवे कोनी, इण दे दो कई कोनी। अब वो बळद उणने दे दियो। अब वो सूम आदमी हेंग दन बळद ने खेत रे मों रगड़े, अन सारे कम, टेम माथे पावे नी, कोई हार नी, हंभाळ नी, बळद ने तो एकदम बेकार हमजन ढूक गयो। वो सूम आदमी। चौधरी तो आपरे घरे गयो रो, नई जोड़ी लाई और बळदों री अच्छी सेवा करे, आपरो खेत खड़े, कोई तकलीफ नी चौधरी ने। लेकिन वो सूम आदमी है नी, वो बळद ने मों हवाल करे। अब 1-2 दिन होया, 3 दिन होया, 4 दिन होया, 5, 6, 7 दिन, वो सूम आदमी खेती आपरे कर ली, बळद ने खूंटे बांध दियो। याद आवे जण तो चारो नोख दे, नी याद आवे तो पछे भूखो ही तड़पे बळद। अरने तो लाटों रा टेम आया, मगर महीनो आयो माथे, मिनख हेंग लाटा लेवण दुकान, सूम आदमी लाटा लिया। सूम आदमी लाटा लिया अन वो धोन घरे लावे अन बळद ने 3 दिन रो पहला रो थोड़ो सारोड़ो है गाड़े रे मों जोत्यो। रस्ते रस्ते बेतो बेतो बळद हालतो हालतो हेठो पड़ गयो। थाकोड़ो, गाढ़ नी वे जणो कांई करे, मिनख ही पड़ जावे, वो तो बळद हो। अब देखो हेठो पड़्यो, सूम आदमी दौड़्यो बळद ने फोरे, पण वो मुंडो बैठो वे कोनी, उना तो प्राण पंखेरू उड़ गया, मौत ने प्राप्त हो गयो। अब उण सूम आदमी मन में विचार देख्यो, पे ही देणा, बळद तो पहला ही मर गयो, अब करो कांई? अब वो आदमी, सूम आदमी, मन में विचार देख्यो, रुपया 5 कने है जेब रे मों, एनो माथे अनाज है, दन री बदौण है। अब वो गाडो मैं हूँ तो खोस्यो हाले नी, अगर वो छोड़ दियो अठे धन माल हैंगी, तो मिनख लेन जाता रही, दन उगे हाथ मालता ही रहूं। अब गाडे रे कने एक है जको धूड़ रो दड़ो कीनो, अने उठे धूड़ रो दड़ो हरोंती दे, अने कोई कने पसाड़ी जको बसाद आपरे भाई हू गयो। अब देखो धोन घणो ही पाकोड़ो हो, कने रुपया ही 5 हा, बड़ी अच्छी हूँ नींद आई। उण जगह रात रा आया सोर, रात रा सोर आया, वो धोन तो माथूं हैंग उठा दियो, एन 5 रुपया जेब में बे ही काढ़ लेन गया रा। वो कहे नी, पापी रो धन परले जावे, कीड़ी हंते न तीतर खावे। अब कीड़ियों घणो ही धोन ले जा ले जा जमीर में घाले, एन कोई पानी बरसात हकली भरे, कीड़ियों तो मर जावे, वो अनाज के तो उग जावे, न के तीतर है, दूजोड़ा पंछी उठन खा जावे। ज्यों ही पापी रो धन वे, वो है जको परले रे मों जावे, वो कईं काम नी आवे। के खादो सो खरसियो, दिनोड़ो आडो आई, जमी में बूरड़ो लारे रह जाई। और खादो खरसियो हाथों वापरोड़ो धन बतो है, हाथों नी वापरीजे तो वो कमाई कियोड़ी और बे रुपया, वो धन संपत्ति किण काम आवे। अब देखो दोस्तों, दन उगो, धन गमा दियो, एन अठी अठी फोंपा मारे, कने कईं नी रियो। अगर बळद ने होरो सारियो वेतो, तो बळद मरतो नी, टेम माथे घरे पूग जातो, धन रुपया कईं गमतो नी, नी तो अनाज ही गमायो, सारो ही गमायो, अन रुपया ही गमाया। मुंडो उतार घरे गयो। घरे जा मोळा मोळा बैठा, घर री स्त्री पत्नी पूछ्यो, कह्यो, पतिदेव, आज आप मोळा के वास्ते हो, आपरे तकलीफ कईं हुई, मने आ बात तो करो। जद उण सूम आदमी आपरे पत्नी ने कह्यो, मैं कईं बताऊं? वो कहे नी, एक को छोड़ दूजे ने धावे, एक मिले न को दूजो पावे। एक कहावत आप सुनी वेला और वा कहावत आपने सुनाई भी है। वो कहे, जितनी मेरी चतुराई उनसे दूनी तेरी, पति गयो प्रेमी गयो गई है धन की ढेरी। अब खड़ी खड़ी क्या मुंह ताके, अब क्या काम करेगी, न रही घर की न रही बार की, अब जल में डूब मरेगी। यानी अब करे कईं? आपरी पत्नी ने कहे, धन ही गमायो, बळद ही मारियो, बळद ने सारियो वे तो धन घरे आ जातो, बळद रा पैसा देणा, अब करो कईं? वे तो इयो चिंता रे मों एड़ी बातों करे, दन उगो, चौधरी खेंकारो कियो, कठे हो सा, घरे हो? वो सूम आदमी कह्यो, हाँ, घरे हों। चौधरी के, लो, लाओ जणो, अपणा पैसा दो रा हमें बळद आळा। कह्यो, केड़ा बळद आळा पैसा? मैं थाने बळद दियो। अरे बळद तो कदी मर गयो। देखो भाई, बळद मर गयो तो मर गयो वेला, मैं उणरो कईं करूं? मैं दियो जणो तो हाव हाजो अन आपरे खेती पूरी करा दी, पैसा देणा पड़ी। अब वे आव ताव माथे आया रा, एन झगड़ो मोटो बढ़ गयो, लतो बतो गया। 100 में आदमी पैसा दिया ही नी। चौधरी कहे, मैं ही चौधरी हूँ, छोड़ूं हूँ ही कोनी। दे थूं कोनी तो छोड़ूं हूँ कोनी। हूँ मारे मुंडे हूँ कहूँ कि मारे नी सहीजे तो छूटा पदे। अब वे दोनों रे हलटारो नी होयो, लड़ाई झगड़ो नी मिट्यो। जणो अब करे तो ही करे कांई। चौधरी उठ्यो उठूं और कहन उठ्यो, देख, मैं थारा पैसा छोड़ूं नी, मारा बळद रा मैं पैसा लेऊं, क्योंकि मैं बळद दियो। थे बळद ने सारियो नी, थे बळद रे मों हवाल कीना, जद बळद खत्म होयो। दूजो मारे कने बळद तो पूरो 20 वर जीत, थे बेटे रे बाप 10 वरूं बळद ने मार दियो, पैसा तो नी छोड़ूं। अब चौधरी तो घरे गयो रो, घरे जान गांव रे मिनखों ने बात करनी शुरू करी। मिले जके नी बात करे कि भाई फलाणे तत रो मैं खूंटो रोपूं और मारे करावणी पंचायती। मारा पैसा को दे नी, मैं बळद दियो और मारा बळद रा पैसा रोक दिया। एन अठीने देखो दोस्तों, किशोर ने हमें फाब लादी। किशोर के, हाँ, हमें पंचायती कराई, न्याय कराई, जणो ठा पड़ी। मैं 100 आदमी रे भेळो रहूं, 1 रुपयो नी देवण दूं। बळद खत्म हो गयो, कहना पैसा दे। और आ ईज बात मैं करूंला। अब आ बदलो लेवणे उन्हें टाइम I किशोर ने, और चौधरी रा पैसा रुक गया। चौधरी मिनख भेळा करे, 100 आदमी तो पैसा नट गयो कि मैं दूं कोनी। अब गांव रा 10, 20, 30 मिनख भेळा किया, अच्छा अच्छा मिनख गांव रे सोवटे भेळा होया, भेळा होने हैंग बैठा। और वो किशोर ई उठे आयो, किशोर ई रामा सामा करन बैठो। चौधरी ने भरोसो हो उण किशोर माथे कि भाई मारा दोस्त है, मित्र है, लेकिन चौधरी ने आ भी ठा ही कि किशोर रे न्याय कियो जणो न्याय करायो मारे कनू, और मारे कनू न्याय करायो जणो मैं किशोर ने छोटा मोटा शब्द कह्यो और मां ने किशोर रे भेळी मैं रखाई। तो किशोर मारे माथे दिखे तो राजी है, पण आंतरा में तो कुण बड़्यो सा, आंतरा री बात तो कनी ठा नी पड़े। अब 100 आदमी ने कहे, ले भाई, मैं गांव रा मिनख भेळा किया, थूं पांच मिनख बोलन कहे जको पांच मिनख उठे और मारो फैसलो करे। अब 100 आदमी जोवे ज्यों तो 100 आदमी ने कोई मिनख ये लागे ही नी। कह्यो, मैं किने कहूँ, मैं थोरे ढूके जको ने कह दो, मारो न्याय सही होणो चाहिए। किशोर रे न उणे 100 आदमी रे थोड़ी थोड़ी बात होड़ी। एन किशोर रे हमें इशारो कियो 100 आदमी, एक आदमी तो ओ ठीक है। किशोर ने कह, लो किशोर, मारो न्याय तो थोरे एक रे मुंडे होणो चाहिए। तो किशोर बैठो ने कह्यो, देखो भाई, 100 आदमी हो वो, उन्होंने कह्यो कि भाई, ए आदमी तो मने सुण्यो है, कीकर मैं न्याय करूं तो चौधरी मारे माथे राजी के नाराज, घणा मिनखों रो काम हो। चौधरी कह्यो, भाई मैं राजी हूँ, मैं थोरे माथे नाराज क्या वास्ते हूँ? आप न्याय करो, आप न्याय करो जको मने मंजूर है। थोरे माथे घी रो घड़ो है और थोने महादेव जी री सौगंध है, गलत न्याय कियो तो न्याय सही कर दीजो। अगर मारा पैसा नहीं आवे उणो कोई गम नहीं, पैसा मारा छूट जावे तो ही कोई गम नहीं, लेकिन न्याय भले ही थे तो करो और न्याय करजो। अब किशोर ने ठा हो, आपे तो अण 100 आदमी रे बीरू बोलो, आपणे बदलो लेवणो आज टाइम आयो है, अन रुपया मूं देवण दूं नी। और मिनख हेंगो ही जय बोली, जय हो, जय हो, जय हो किशोर री। भाई किशोर रो नंबर आयो, एन उण आसन माथे किशोर ने जा बैठा दियो। और मिनख कह्यो, भाई पंचों रे मों तो परमेश्वर वे और भगवान रो बास वे, अण तखत रे माथे बैठो पसे तो कोई झूठ नी बोले। अगर झूठ बोले तो वोने दंड महादेव देई। अब देखो किशोर रे मन रे मों केड़ा केड़ा भाव हा कि मैं आज बदलो ले लेऊं। जिण टाइम रे मों उण तखत रे माथे, उण आसन रे माथे बैठा है, सब बात पोंतर गया, कोई बात याद नी। लारली बातों पूरी पोंतरो पड़ गयो और एक ही बात याद कि आपने सही न्याय करना है। अब किशोर उण तखत रे माथे बैठो बैठो चौधरी ने और उण 100 आदमी ने दोनों ने ही बयान पूछ्या। 100 आदमी ने कह्यो, भाई तू बळद कदे लायो? कि मैं बळद लायो होवण महीने। अच्छा, होवण महीने बळद लायो। पछे खेती की है बळद लारे करी? मैं अण कनू लायो, उण लारे करी। बळद थारो कदे मरियो? धान पाको जणो बड़ा को लेना आवतो जदे मरियो। पछे पसे कहूँ रात रुकियो बिसे ने मारो धन संपत्ति है गमगी। अच्छा, बहुत बुरो होयो। और चौधरी ने कह्यो, बोल भाई, थे बळद कीकर बेस्यो? कह्यो, मारे जोड़ी ही दो बळदों री, एक बळद खत्म हो गयो, कोई काळो भाव आयो। एक बळद हो जको उणे जोड़े रो बळद मने नी मिलियो, जणो मैं एक ने बेस्यो अने जोड़ो पूरो नयो लायो। पैसा? पैसा 1.5 रुपये रो कॉल हो। और मैं हाथों हाथ मांग्या जणो इण आदमी कह्यो कि भाई हाथों हाथ तो मारे कने है कोनी, खड़ो माथे पिया दे। हमें वो आदमी नट गयो कि मैं पिया दूं कोनी, कारण ओ पंचों आप न्याय करो। अब किशोर उण गादी माथे बैठो बैठो कीकर झूठ बोले, कीकर कूड़ बोलीजे। कह्यो भाई, उण सूम आदमी ने कह्यो, इण चौधरी रा पैसा दे परा, क्योंकि बळद ने थे नी सारियो, नी पायो, बळद रे माथे हवाल किया, जद वो बळद खत्म होयो। बाकी बळद खत्म क्यों होयो? थारो बळद तो थाकोड़ो। एन चौधरी घरे बळद हो जेड़े मतवाळो, हमें बळद इणो थाकोड़ो है। वो खत्म होयो, तो थाकन खत्म होयो। से आन बळद नी हालीज्यो जणो हेठो पड़्यो, इणा पिया दे परा। अब उण सूम आदमी मन में विचार देख्यो, किशोर तो कह्यो मैं थोरे भेळो बोलूं, भीरू बोलूं, और यहाँ मैं फरे बात कहूं। किशोर रे मन में ही मैं सूम आदमी रे भेळो बोलूं, लेकिन वा जाजम एड़ी भगवान रो रूप, उण जाजम रे माथे बैठो पसे कईं याद नी आवे। हास ही बोलणो पड़े, झूठ तो कठे ही दूर रह जावे। हास बोले और हास बोले जणो उणने पैसा देवणा पड़्या। और उण चौधरी रा पूरा पैसा दिया और चौधरी कह्यो, देखो, ए तो पैसा मारा बाकी रह गया, जणो आप बात करो। अगर पैसा उणने रोकड़ा दिया वेता मने, तो पैसा कहूँ थारो बळद मरियो पसे पासा मांगता थे? कदे ही नी मांगता। इण वास्ते मैं जको पैसा तो लेऊं। जद उण कह्यो, कईं रियासत, कईं मारे छूट करो। उण कह्यो, देखो, छूट करे तो चौधरी करे, मिनख किणने पैसा नी छोड़ावे, पैसा तो देणा पड़ी। जद चौधरी कह्यो, देखो भाई, बळद इणे मर गयो तो कईं कोनी, मैं बळद ओसे भाव में दियो और ओसे भाव रे में यो कम देणा चावे तो ढूके जिता पैसा दे दे। सूम आदमी कहे, मैं 1 रुपयो देऊं, जा 1 रुपयो दे रो, थारा पया मारे आया। चौधरी 1 रुपयो लियो और आपरे पया आया किया। एन वे किशोर और चौधरी बैठा हुआ आपस रे में गले मिलिया। बोरे मन रे मो एड़ो एड़ो भाव हो, बहुत ही गलत भाव, दुश्मनी रो भाव हो, वो सब दूर हो गयो। और किशोर ने ठा पड़्यो कि गादी रे माथे बैठो पसे कोई गलत न्याय नी करे। और चौधरी अपनो न्याय सही कीनो, अपने बेफालतू री री आई, अपने नाराज होया, तो अपन नाराज होणे रो काम नहीं हो। और किशोर उण चौधरी ने धन्यवाद दिया और चौधरी किशोर ने धन्यवाद दिया। पासा पहला हा जेड़ा प्रेम रिया, एन आप आपरे घरे आया, एन खाया पिया राज किया। उम्मीद है आप सबने आ बात पसंद आई वेला और न्याय आपने हकरो लागो वेला। अगर बात पसंद आई वे तो इण वीडियो ने लाइक कर देजो और चैनल माथे आप पहली बार पधारे हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बनाए राखजो। एन ओ तो आपरो ही आशीर्वाद है दोस्तों। और दोस्तों, पहले भाग रे मो आपने कह्यो, आपरा कुछ कमेंट पढ़ने आपने सुणावाला और महादेव जी हूँ प्रार्थना कराला, आप सबने सुख रा दिन देवे। तो कुछ कमेंट इण प्रकार है। सबों पहलो कमेंट है जितेंद्र दर्जी बेरू। ए तो हर रोज जितेंद्र जी कमेंट कर रिया है और अच्छा अच्छा। श्रावण महीने रे पहले सोमवार री शुभकामनाएं और हरिओम महादेव जी री भेज रिया है, तो आपने जय महादेव जी री सा। आगलो जको कमेंट है विश्नाराम मेघवाल और उण पछे कमेंट करियो है प्रहलाद कारवा। प्रहलाद जी, आपने भी बहुत बहुत धन्यवाद। और आगे जो कमेंट है वो कमेंट आयोड़ो है भरत कुमार मोहनलाल जी। और आगे जो कमेंट है नैनाराम जी राम राम देवे, तो नैन जी आपने राम राम सा। आगलो कमेंट है हीरा जी प्रजापति, उण पछे आवड़ो हरीश राणा, हरीश जी राणा अरनू जालोर जिले में आयोड़ो मारे हिसाब हूँ। और हरीश जी केवे मारो कमेंट पढ़ो कोनी, तो हरीश जी आपरो कमेंट तो मारे तो सिरोधार्य है, हर रोज पढ़िया करो, आप हकरा हकरा कमेंट करता रहो। आगलो कमेंट है कान्हा जी गहलोत और उण पछे है कमेंट करियो है नाग सिंह जी राठौड़ कारटिया। नाग सिंह जी अपने परमानेंट श्रोता है। नाग सिंह जी अच्छा अच्छा कमेंट किया करो, आपरो प्यार यूं बरसाए रखजो। आगे कमेंट है खेताराम जी रोयली राम राम देवे। रेखा मांगीलाल विश्नोई, ओम प्रकाश जी गोयल। ओम प्रकाश जी कई दिनों बाद में कमेंट करियो है आज, आपने राम राम सा। नागजी पटेल, जोगाराम, करेला सांझटा, करेला सांझटा। देखो नाम पढ़ने में कोई गलती हुए तो माफ कर दीजो। और पोखराज भाटी, आईडी हूँ है, नाम है मैं घनश्याम भाटी माली। राम राम सा संपालाल जी और पन्नालाल जी ने घणा मान हूँ राम राम। जय महादेव जी री, मैं घनश्याम भाटी माली पीपाड़ शहर जिला जोधपुर से हूँ। मैं हर रोज आपकी बातें सुनता हूँ और जय महादेव जी केवे। तो आप यूं ही सुनता रहिजो न आपरो प्यार है जको देता रहिजो। आगलो कमेंट है बंसीलाल नागोरा। तो बंसीलाल जी आपने भी राम राम सा। और है रामचंद्र प्रजापत। रामचंद्र जी आपने भी राम राम सा। भरत कुमार और डूंगर भाई पटेल गुजराती में लिखे तो गुजराती है तो ही ठा कोनी। लिखे है हर हर महादेव, जय श्री कृष्ण, जय श्री राम, जय राम जय राम जय राम कृष्ण। तो आपने ही बहुत बहुत साधुवाद। महेंद्र सिंह राठौड़, महेंद्र सिंह जी आपने जय माता जी सा। कैलाश गहलोत नमस्कार। और सतीश जांगिड़, सगताराम सारण। आगलो कमेंट है महेंद्र सोलंकी स्वरूप सौर, राम राम देवे, केवे मेरा गांव महेंद्र ओड, मेरा गांव स्वरूप सौर, तहसील नोखा, जिला बीकानेर है। तो आपने घणे मोन राम राम सा। आगलो जको कमेंट है वो कमेंट है भीमाराम चौधरी, राम राम देवे। और जीतू सुतार, जीतू सुतार सुपर वीडियो लिखे सा। तो ए हा आज रा कुछ नया और ताज़ा कमेंट। आप यूं ही ऐसा ही अच्छा अच्छा कमेंट करता रहो। पाछा मिलोला अगले दिन सुंदर वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।